और यहाँ पे आप मन धान देख सकते हो, ये हरे बीज में जो बीज लगा रहिथे धान, वही हरे संगवारी हो। तो भैया आप मन बताओ, एक का करत हो अभी आप मन? परहा खनत हन। परहा खनत हो? तो एला अभी दूसर जगह लगाहू? हाँ, दूसर जगह डलही। अच्छा, तो ये देख सकते हो आप मन, ऐसे खनथे, मतलब एला कतेक दिन में तैयार होइस हवय? 20 दिन में। 20 दिन में। तो यहाँ पे देख सकते हो, परहा शुरू हो चुके हे लगई। किसानी काम तो पूरा जोरों शोरों से चालू हो चुके हे, जैसे कि आप मन ए मेरन देख सकते हो। नमस्ते, जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, किसानी तो शुरू हो चुके हे। तो आप मन ला हमन आज लेके आए हन संगवारी हो खेत के दर्शन कराए बर। तो कैसे यहाँ पे रोपा लगाथे, कैसे यहाँ पे धान बीज ला, देख सकते हो आगे में धान बीज लगे हुए हे, ओला उखान के खेत में कैसे ओला बढ़िया लाइन से रोपा लगाथे संगवारी हो, ओला आज आप मन ला दिखाबो। तो बने रहना आज के पूरा वीडियो में, आप मन ला खेती के पूरा व्यूज दिखाबो संगवारी हो, नजारा। तो बने रहना। तो चलो फिर आप मन ला लेके चलथन हमन। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, बहुत ही जबरदस्त है किसानी के मौसम, तो पूरा आ चुके हे पानी, बादर शुरू हो चुके हे। और यहाँ पे आप मन देख सकते हो, चलत हे संगवारी हो, यहाँ पे बीज ला देख सकते हो भैया, वहाँ पास रोपा जो है लगाए बर, धान के अभी यहाँ पे निकालत हवय खेत में लगाए बर। तो आप मन ला लेके चलथन अभी हमन ओखर पास। और यहाँ पे आप मन धान देख सकते हो, ये हरे बीज में जो बीज लगा रहिथे धान, वही हरे संगवारी हो। कुछ कुछ पानी या बादल की स्थिति यहाँ पे देख सकते हो, खराब टाइप के भी हो गए, पीला पीला हो गए। तो लेके चलथन आप मन ला हमन ए तरफ, जहाँ पास भैया अभी धान उखानत हे, ये दे। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं ये किसान भैया के पास। तो ये देख सकते हो, तो भैया आप मन बताओ, एक का करत हो अभी आप मन? परहा खनत हन। परहा खनत हो? तो एला अभी दूसर जगह लगाहू? हाँ, दूसर जगह डलही। अच्छा, तो ये देख सकते हो आप मन, ऐसे खनथे, मतलब एला कतेक दिन में तैयार होइस हवय? 20 दिन में। 20 दिन में। और ये कौन सा धान हरे? 9090। 9090। तो फसल ह बढ़िया होही धन नहीं? पीला पीला दिखत थोड़ा से। नहीं, फसल तो टॉप के होही। टॉप के होही? हाँ। तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, फसल तो बढ़िया टॉप के होही करके बतात हवय। ये जो धान हरे 9090 हरे, और ये देख सकते हो एक एक ठक, दू दू ठक ऐसे खनथे। और एला अभी लगात हो का साइड में अउ? हाँ, लगात हन, लगात हन। लगात हो ना? तो अभी हमन आप मन ला लेके चलथन संगवारी हो, जेन जगह इमन ह ये परहा ला लगात हरे, देख सकते हो खन के लेगत हे तेन ला। और यहाँ पे देख सकते हो बहुत सारा खन चुके हे। तो अभी हम आप मन ला ओ जगह में लेके जाबो संगवारी हो, जेन जगह में ये धान के रोपाई करत हवय, धान रोपत हवय। और ये देख सकते हो बहुत ही बढ़िया प्यारा नजारा हरे और बहुत ही सुंदर। ये देख सकते हो किसान भैया जो आप मन ला बताइस यहाँ पे। संगवारी हो, आप मन देख सकते हो किसानी तो जोरों शोर से चालू हो चुके हे, बारिश भी पूरा चालू हो चुके हे, बरसात आ चुके हरे। तो आप मन देख सकते हो ये हरे बीज, जेन ला परहा बोलत रही संगवारी हो, मतलब रोपा और परहा। तो ये देख सकते हो ये परहा हरे, जेन ला उखान के अभी किसान भैया मन ये तरफ लगात हे संगवारी हो। ये डहर देख सकते हो आप मन ला दिखत होही, वो तरफ दाई मन हरे। तो आप मन ला लेके चलथन अभी हमन ओ जगह मा, और कैसे लगाथे संगवारी हो रोपा परहा, ये सब चीज आज आप मन ला हमन पूरा खेत के नजारा दिखाबो। तो चलो फिर आप मन बने रहना। और ये देख सकते हो पूरा पानी वानी खेत मन में भरे हुए हे और बहुत ही सुंदर हरा भरा नजारा हरे यहाँ पे देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, ये देख सकते हो, ये हरे वो जगह जहाँ पे वो, यानी कि धान के जो थरहा रहिस हे, ओला निकाल के ये तरफ रोपत हवय, जैसे कि आप मन देख सकते हो ये डहर, ये देखो, और बहुत ही बढ़िया पूरा खेत में लग चुके हरे। ये देख सकते हो आप मन, पहली खेत ला पूरा मता हे संगवारी हो, आप मन देख सकते हो पूरा खेत ला मता के एमा धान रोपे हरे। और वो देख सकते हो आगे में चलत हवय रोपा, और ये तरफ आप मन देख सकते हो किसान भैया ये तरफ खड़े हरे, और हमन गे रहेन ये साइड, जेन वो देख सकते हो, वो ह थरहा हरे, जहाँ पास आप मन ला लेके गे रहेन, और वही थरहा ला उखान के संगवारी हो ये डहर लगाथे, देख सकते हो आप मन ये साइड। तो चलो आप मन ला पास में ले जाके देखाथन कैसे लगाथे रोपा ला। तो ये मेरन आप मन देख सकते हो संगवारी हो, वही में ले जाए के रास्ता रहिस हरे, और जाना बहुत मुश्किल हरे। आप मन देख सकते हो ये तरफ पूरा कांटा खूंटी, पूरा ये पाइप हरे पल्लो करे बर, ये देख सकते हो जेन म पानी ला पल्लो करथे। और ये डहर देख सकते हो आप मन, तो ये देख सकते हो, खेत में उतरे बर तो रास्ता नहीं है, जगह नहीं है। तो यहाँ पे आप मन देख सकते हो ये चलत हे संगवारी हो परहा लगई, ये देख सकते हो आप मन यहाँ पे, दीदी मन देख सकते हो एक एक ठक कैसे जो बीज, वो बीजहा धान रथे संगवारी हो, ये पे देख सकते हो आप मन, ओला खेत म लाइन बारी से खोजत हरे। तो यहाँ पे देख सकते हो परहा शुरू हो चुके हे लगई, किसानी काम तो पूरा जोरों शोरों से चालू हो चुके हे, जैसे कि आप मन ए मेरन देख सकते हो। और पूरा खेत में लग गए हे, थोड़ा ही बचे हुए हे ये तरफ। ये देख सकथो, बाकी जगह बचे हुए इतना। तो ये देख सकथो आप मन, तो संगवारी हो, आप मन के कोती ये सब चालू हो गए कि नहीं परहा लगई, तो जरूर बताहू कमेंट करके। और ये खेत भर आप मन पूरा देख सकथो, यहाँ पास लग चुके हैं, बहुत ही बढ़िया लगत हे। कुछ दिन के बाद पूरा धान बहुत ही ज़्यादा तेज़ी से बड़े बड़े हो जाही, तो अउ मस्त हरा भरा लगही। और यहाँ पे आप मन देख सकथो, ये देखो, ये चलत हरे। संगवारी हो, आप मन देख सकथो, अइसने लगाथे परहा ला। यहाँ पे देख सकथो, दाई मन पूरा माड़ी भर भर के डूबे हरे ये खेत भीतरी, अउ पूरा माड़ी भर भर उंखर चिखला हरे। संगवारी हो, आप मन देख सकथो, वहाँ पे पूरा मेहनत के साथ बहुत ही ज़्यादा, ये देख सकथो आप मन, बहुत ही कष्ट से पूरा ये धान ला उपजाथे संगवारी हो। अउ वही ह हमर पूरा चलथे संगवारी हो जीविका। यहाँ पे देख सकथो, पूरा खेत भर लगा चुके हे इमन पूरा धान ला, बस थोड़ा सा ए साइड बचे हुए हे लगाए बर। तो आप मन देख सकथो, बहुत ही बढ़िया हे, चलत हवय इंखर मन के परहा लगई। अउ हमन आप मन ला दिखाए बर लेके आए रहेन संगवारी हो। ये देख सकथो, यहाँ पे बहुत ही बढ़िया नज़ारा हे, व्यू हे, आप मन देख सकथो ये तरफ। तो संगवारी हो, देखे ना, आज मैं आप मन ला लेके आए रहे हूँ मस्त खेती खार दिखाए बर, काबर कि शुरू हो चुके हे किसानी और मौसम आ गए हे पानी बादर के। तो यहाँ पे देख सकथो, चलत रहिस हे रोपा संगवारी हो, आप मन ला मैं रोपा दिखाए हूँ कैसे लगाथे तेन ला। तो देख सकथो, पूरा खेत भर यहाँ पे चलत हे रोपा और बीज हा, जो बीज लगा रहे थे संगवारी हो थरहा, ओला भी दिखाए हूँ। और यहाँ पे आप मन ला लेके आए रहे हूँ संगवारी हो, तो देख सकथो आप मन, बहुत ही प्यारा सा। और ये अभी थोड़ा थोड़ा दिखत संगवारी हो धान, कुछ दिन के बाद देखहू बहुत ही जबरदस्त आही। तो नेक्स्ट वीडियो में आप मन ला हमन बहुत ही बढ़िया धान भी दिखाबो। तो बने रहू आप मन अइसने और सपोर्ट करत रहू संगवारी हो हमर चैनल ला, हमला। तो संगवारी हो, अगर आप मन ला अइसने बढ़िया बढ़िया वीडियो देखना रही और बढ़िया बढ़िया नया नया व्यूज नज़ारा देखना रही, तो हमर यूट्यूब चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू संगवारी हो। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।